खाट भी इतनी भारी है, बरंडा में घाल देंगे। न्यू कोनी चौक में गेर दें इन्हें ठाके नै। मेरा तो होक्का ठंडा हो गया इस चक्कर में। दिमाग खराब कर दें सवेरे सवेरे, बेरा ना कित चाल जाए। के बात, जमा ए ठंडा हो गया के? बहुत बढ़िया। सवेरे पहला यो ही जरूरी है आपने, हैं? मन्ने बेरा था आंधी न्यू ए कहेगी, और के करूँगा, नाचूं? छोड़ दो इब। किसी बात करण लाग रही सै? होक्का छूटा है? बाप के टाइम ते पीण लाग रहा हूँ। अर दारू मैं पीऊँ ना, ताश मैं खेलूँ ना, एक होक्का पीऊँ, इसमें भी तेरा माथा पड़ा रहे खराब। बुरी आदत छोड़नी चाहिए। छोड़ तो देगा बाबू तू होक्का, तो बेरा कद छोड़ेगा? जब डॉक्टर हाथ पकड़ के न्यू कहेगा ना भाई, होक्का छोड़ना पड़ेगा, नहीं तो तू मरेगा, जब छोड़ देगा। इतना बेटा, कौन छोड़ा है? और तो किमे ऐब करदा ए कोनी मैं, एक होक्का पीऊँ सूं, इसमें पीछे पड़ी रहे, क्यों पियो है, क्यों पियो है। मोर करता है सवेरे पहले। भाई, डाले तूने गेर राखे छत पे? गेरे तो थे भाई कल। गेरे थे माँ? गेरे थे। कोई बात ना, वो दाल दल राखी ना, हाँ। वो गेर दी, उसका बुरादा है, राजी होगी खा रै। तो सै बाबू, घणा ना पिया रे, एक आध बार की तो कोई बात ना। बेटा, सवेरे पी ल्यूँ हूँ, हैं? ओ तेरी का, सवेरे पी ले, सवेरे घूम क्यों ना आवे? पेट देख कोड हो रहा है। अरे बेटा, जाड्डा जाड्डा बाजरे की रोटी स्वाद लागे, और तेरी माँ है ना, इतना घी धर देगी, और वो हजम हो कोनी। तो जब भी तो कह है छोरा, थोड़ा घूम लिया करो, हजम हो जाएंगी रोटी। अरे ठीक है स्याणी कुलदीप, इब मौसम ठीक हो गया, मैं सवेरे जाया रहूँगा घूमण में भाई। चल्या जाया कर तो बाबू, यो घी न्यू हजम भी ना हो रही, छोड़ दे घी खाणा, ठीक सै। अरे मैं तो को खा के राजी ना भाई, चाय बना लिया और देख मेरा बेटा बिस्कुट भी गेली लिया। यो बना के लिया, तेरी बोड़िया ने बनाई। और के बात है, यो तो यो भी बना दे बाबू खातर, कई बार बनाओ सै भाई। अच्छा। न्यू बता, या बहू की माँ आ रही, न्यू के पार पड़ेगी बेटा? पहला पूछ तो लिया कर, बुला के बैठा ली तन्ने। तो माँ एक बात, घर नै उड़ै है कौन है, न्यू बता ना, इसका भाई या मामा है इसकी, बाबू इसका सै कोनी। या न्यू जी ना लागदा, फिर मान ले कोई बात ना, रह जाएगी थोड़े दिन आड़ै, के दिक्कत सै? एक बात है, तन्ने के तकलीफ, दो रोटी खा बेचारी वा। और के बता? और किमे न किमे काम लागी रहे है। बेटी का घर में माँ का रहना खटावा कोनी, समझा करो थम इस बात ने। तो ये भी इसका बेटा तो है कोनी, जाएगी कित बेचारी, न्यू बता दे नै, उड़ै एकली पड़ी रहेगी। और तो कोई होगा परिवार में, कोई कोन्या। अरे के तो बेटा हो। किसका है माँ, आजकल किसी बात करे तू? परिवार में सै इसकी छोरी और उसका आ री सै, बता और किसका जाएगी? अरे के तो बेटी हो, फिर के बेटा हो बुढ़ापा में, और कौन हो बता? कोई बात ना, ठीक सै, चाय पी लो, छोड़ दो इस बात ना, ना काम का सुन जाएगी तो ना विघ्न हो जाएगा ना। हाँ। ठीक है। मैं तो न्यू ए समझाऊँ थी, तन्ने बेरा है, आजकल की छोरी है ना, फोना पर बात कर ले अपनी माँ ते, और फिर भी बाज जा उनका जूत, और या तो घर में आके बैठ गई, छोटी छोटी बात। माँ किमे कोनी, सब थोड़ा एडजस्ट करने की बात हो अपना। कोई ना, शांति रख। बस। हाँ, अगली न्यू सही बेरा ना के चुगली करे। हाँ, हाँ, रहने दे, छोड़ दे, बता। हाँ। जाऊँ कोनी काम, ऑफिस में जाऊँ, तै तड़े हालना आई बे। जांदे आनी टोका ना कर, कई बार कह रखी तेरे ताई। ठीक है बाबू, तै टोक कर। मैं तो टोकूंगा, तेरा बाप सूं। अच्छा। जबान बहुत लड़ान लग गया तू आजकल। कुलदीप कदे स्यामी कोनी बोल्या, और यो तो है ना हरामजादा इसा, बस बुझे ना। छोटा घणा खोटा होया करे, बेरा पाट गया होगा आपने। माँ, के बात, चा कोन पी तने? ना बेटी, मेरे ताईं तो कोई शांति है ना चा। चा तो सब खातर बनी थी, दीपक ना दे के गया? ना, कोई नहीं दी बेटा मेरे ताईं। अच्छा, पीवेगी माँ, बनाऊं? हाँ, बना दे बेटा, पी लूंगी। ठीक सै। आसंग सी कोनी मेरी आज। के बात, के होगा? हाय माँ, तेरे तो बुखार है। हाँ, बुखार हो रहा है बेटा। ठीक सै माँ, चा गेल्या बिस्कुट भी लियाऊँ, फिर तू खा के दवाई ले लिए। हाँ बेटा, दवाई दे दिए मन्ने, आज आसंग कोनी मेरी। ठीक सै माँ। या ए बेटी है मेरी एक, जो मेरी संभाल राखे है, ना तो बना बना के ना पी ले है, मन्ने कित बूझे सै। माँ, पकड़ाई ए कोनी तेरे तै, बना के धर राखी थी, ले, मैं या ए गरम कर ल्याई। और बिस्कुट ले ले इसके गेल्या। बेटा, मैं खाली चाय पी लूंगी, ले जा बेटा, मन्ने। माँ, दवाई लेनी है, खाली पेट दवाई कोनी लिया करे, दो ही बिस्कुट खा ले चाहे। मेरे तो नू समझ में नहीं आई, जब चाय बनाई थी तो तेरे तै पकड़ाई क्यों ना, भीतर क्यों धर दी? ये तो दो बात कर रखी है मेरी गैल बेटी। तेरे तै कह के भी कोन गया, ना। मौसी चा धरी है भीतर? ना बेटी, किसे ने ना, ले पाड़ के दे बेटा। ठीक सै माँ, तू खा ले। बस बेटा, ले जा। एक ए बिस्कुट खाओगी? हाँ, एक ए लूंगी बेटा। गुण करेगा तो बेटा, एक में मन्ने तो भतेरा सै। ठीक सै माँ। हाँ, काम कर। मैं उन तै बात करूंगी, या गलत आदत है इनकी। खा ले तू। एक फूल आ गया था इसका, अब आते इसके भी पत्ते झड़ के। इन्हें छत पर धरवा दूंगी मैं। मैं उड़े टोण लाए रहा हूँ, इस तरह इनमें बुरी पेड़ा में। फिर? अड़े रहेंगे पूरे दिन इधर जा। जा कित्ते कोनी, उरा ना, ठीक कोनी है, थम छत पर रख दो इन्हें। तो छत पर तो रख दिए, दिन में रख दिए इन्हें। मैं कित्ते धर दूंगी, थमने धरने पड़ेंगे। तो मैं काम पर ना जाऊंगी। तो काम पर तो आके धर दियो, मैं के नू कहूँ इब्बे धर के जाओ। मैं रोटी कहूँ था, रोटी घाल दे यार, तैं अपने गमले लेके बैठी खड़ा है। फिर यो भी काम में था, रोटी घाल दूंगी, चलो। और हाँ, एक बात करनी थी मन्ने आप तै। आज दीपक ने चाय बनाई थी सारयां की, सब तै पकड़ा दी, माँ तै, बाबू तै, पर मेरी माँ तै ना दी। वा चाय भीतर गैस के धोरे धरी रही। क्यों? इसा फर्क क्यों करया उसने? उसके हाथ तेरी का चाले पाड़ दिए भाई, तो तेरी माँ कह दे खड़ी होके चाय दे दो भाई, पकड़ा दे। तो उसने कोनी बेरा अक चाय पीवे है, और बेरा तो था ए, जद एक कप में धर के गया होगा छान के, फिर पकड़ांदे हाण के जोर पड़ गया। तेरी मुकदमा होगा इस बात के ऊपर, चाय ना पकड़े, तू पकड़ा दे, बता। मुकदमा कोनी, पर आज तो चाय में दुमात करी है, तड़के रोटियां में भी करेंगे, समझा दियो, मैं सिर्फ नू कहूँ हूँ। रहने दे इन बातां ना, आज काम खा के गड़बड़ मैंने छेड़ के बैठ गई। चाय की बात को ऊपर ही बढ़। दीपक। हाँ भाभी। पढ़ा लिखा है तू, मन्ने तेरे तै या उम्मीद ना थी जिसे तू काम करण लाग रहा है। तो मन्ने के अखबार कौन पढ़ के सुनाया? एक बात बता, चाय तन्ने सबकी बनाई होगी ना? हाँ। और तन्ने मेरी माँ की चाय भी छाणी, पर तन्ने दी नहीं उसतै, क्यों? मन्ने पाई कोनी, कित ओड़ बैठी थी। अच्छा, और मन्ने रसोई तै बाहर लिकड़ती ए पागी, आगे बैठी होगी। ए भाभी, मैं सबकी घाल के ले गया था, कोन दिखी मन्ने मौसी। एक बात बताऊं, जै तेरा नू जी में होती ना कि मैं मौसी तै चाय पकड़ाऊं, तो तू रुक्के भी मार सका था। घर तै बाहर तो थी ए कोनी, घर में ही तो थी। इब घर में चिल्लाना अच्छी बात सै के? अरे दीपक, मेरी माँ मजबूर है, ज्यां तै उरे रह रही है, ना शौक कोनी, नू कोनी उसका घर बार कोनी, बेघर की कोनी वा, घर बार सब किमे है। भगवान ने एक छोरा ही ना दिया, ना क्यां की मोहताज कोनी मेरी माँ। तो भाभी, हमने के मजबूरी का फायदा ठा लिया उसका, इसी बात करण रही। फिर भी मेरी माँ घर में ही थी, और मेरी माँ ने नू भी बेरा थम सारयां ने चाय पी है, मेरी माँ ने दुख कोनी होया होगा के? चलो, मेरी गलती होगी भाई, मैंने उड़ै धर दी, आगे बनाऊंगा ना तो दे दूंगा, लेकिन वा बात सै भाई, चिल्लाऊं तो कोनी मैं, कित ओड़ दिखी तो जदे दूंगा भाभी। कोई बात ना, आगे तो मैं मौका ही ना दूं दीपक, खुदे कर लिया करूंगी। तो भाभी, तै तो दुश्मन होगी, बेरा ना के कर दिया इसा मन्ने। खामखा। ठीक है भाई, जिसी समझ सो जिसकी। आ जाए मौसी, मन्ने तेरे तै एक बात कहनी थी। के कहेगा बेटा, अच्छी है कहिए। अच्छी कहूंगा, मन्ने के गलती कर दी, सवेरे चाय ना दी तो? मैं रसोई में धर गया था, माँ पी लेगी आके ना। फिर के बात होगी बेटा? मेरी भाभी ने 26 सुना दी मेरे तै, खामखा ए। बेटा, बेटी सै, मैं उसकी माँ हूँ, अपनी माँ के ऊपर भाई मेर आवेगी। वा साचली कहवे है, मेरी आसंग ना थी, मैं उरे बैठी थी। चलो कोई ना, मेरी गलती होगी, आगे दे दिया आराम से। अरे दीपक। हाँ। नू कहूँ थी, मैं उनके जा कहूँ जय सिंह घर के, गोलू का बनवारा दे रखा है। हाँ, तो कितना मैं बैठ जाऊंगी थोड़ी देर, सही है, नाचेंगे, कूदेंगे, जी लाग जाएगा। चौधरी, बैठ जा। अच्छा। मैं भी चाल पड़ूंगी, थोड़ा मेरा भी टाइम पास हो जाएगा। टाइम पास, देखो जी, आप नू करियो, घर ने रह लियो, वा थारी छोरी दुखी होगी काम में, थोड़ा बहुत हाथ बटवा लियो उसका। मैं जा आऊँ हूँ, बस थोड़ी देर में आ जाऊंगी। हैं? यहाँ आई बस। वो पोचा पड़ा है, पोचा मार लियो। हैं? ई भाई मैं। ठीक। बेटी का जाने के बाद में माँ न्यू मजबूर हो सै। हाय प्रिया। हाँ माँ। पोचा कड़ै है बेटा, थोड़ा पोचा मार देती। तन्ने के जरूरत पड़गी पोचा मारण की? साफ सफाई कर तो दी थी। बेटा, तेरी सासू कह के गई थी, न्यू बोली एक पोचा मार दिए घर में का। मेरी सासू कह के गई है? हाँ। कित गई है? वा गीता में गई है, मैं कह रही थी, मैं फिर तू तो कह थी मैं भी जाऊंगी गीता में। कही थी, नाटगी, न्यू बोली काम पड़या घर ना, और अपना कर लिए। झाड़ू तो मैंने काढ दिया था, फिर न्यू बोली पोचा और मार दिए। तेरे तै किसने कही माँ झाड़ू काढण की, पहले तो नू बता। इब्बे तेरी बेटी जीवै है इस घर में, समझ गई? कोई जरूरत कोनी तन्ने किसे का कह्या करण की। और उसकी इतनी हिम्मत किस तरह होगी, वो तेरे तै काम की कहेगी? तेरे पर जवाब नहीं दिया गया के, नू बता तू। बेटी, मैं ना चाहती मेरी वजह से जो तेरी साथ रोला होवै। माँ, किम्मे रोला कोनी होवै, समझ गई? मैं उसने माँ की ढाल राखूं हूँ, और तू तो फिर भी मेरी सगी माँ है, तेरे पर काम करवाऊंगी के, नू बता। बेटी, एक मजबूरी ऐसी हो है, कोई बात ना बेटा, तू दुख मत मानना। माँ, किम्मे मजबूरी कोनी, आई बात समझ में? यो मेरा भी घर है, और तू किसे काम का हाथ नहीं लगाओगे आज के बाद। तन्ने अपनी बेटी की कसम है, देख ले, जे किम्मे भी काम करया तो इनके कहण तै, और आज आण दे उनने बस। हद पार होगी इब तो। ना, रोळा मत करिए बेटी, मेरे के हो रहा है, मैं कर लूंगी सड़ सड़ काम बेटा। क्यों माँ? लूंगी पोछा। एक बात बता, तू झाड़ू पोछा करेगी तो किम्मे भी ना, और उसकी माँ तो झुक के जूठी थाली भी ठा ले तो बहुत बड्डी बात हो जा घर में। क्यों, इतना फर्क क्यां तै फिर? तन्ने ना बेरा माँ, जै आज नी बोली ना मैं, तो ये बात बहुत ज्यादा बढ़ जाएंगी। और तू न्यू चाहवे कि तेरी बेटी घुट घुट के रहे फिर। माँ, तू न्यू रोवे ना, मैं बात करूंगी। ना बेटा, तू चिंता मत कर, मैं कर लूंगी। आराम तै जाके बैठ जाइए, इब्बे बता दी है, जै काम का हाथ लगा दिया ना, तो बात तू बढ़वा देगी माँ। ठीक सै बेटा। शर्म भी ना आई या बात बोलती हाण। उसने अपनी गैल लेके जाना चाहिए कि ले मैं गीतां में जाऊं हूं तो चौधरण तू भी चाल। के बात? तन्ने उरे धर के पूजा करां के तेरी? खड़ी होकर काम क्यों ना कर ले, सवेरे पहले बैठ गई। चौधरण, जै ये मेरे हाड काम के हों, तो मैं आड़े क्यों बैठूं? मैं चौगरदे तो ये हाथ पैर टूटे पड़े हैं मेरे, मैं इस मारे थारे धोरै आगी। अच्छा, खाते हों ना तो इतना खा जा है, जब ये हाथ पैर ना दुखे तेरे। काम कर ले खड़ी हो कने, घणा ए काम पड़्या है। गोबर बुहारी का भी है, झाड़ू पोछा भी है, हैं? कौन करेगा यो काम? कर लूंगी चौधरण। हाँ, कर ले आराम तै। जो दो टूक मिले है ना, शांति तै खा ले। उरे काम करे बिना नहीं रहना। अर सुन मेरी बात, कदे न्यू सोचती हो, मैं तो इस घर में मेहमान हूँ। मेहमान होया करे एक दो दिन का, सारी जिंदगी का कोई मेहमान नहीं होता। घर में रहना है तो काम कर, फिर दो टुकड़े मिलेंगे, ना ये ना मिले। समझ गई? कर लूंगी जी। हाँ, तो कर ले, मेरा आगे फंड ना करे, ये गोडा पकड़ के बैठ गई। चौधरण, जब मेरा शरीर काम का हो ना, तो मैं कोनी सुणूं, मैं भाज भाज करूं तेरा काम, अर ना मैं थमनै मजबूर करूं। ठीक सै, कह लो, घर पै आदमी कोनी, बेटा कोनी मेरा भगवान नै दिया। अर आज मन्नै सुणन नै इतनी सब कुछ मिल रही है, चौधरण, आत्मा मेरी भी रोवै है। और आत्मा रोती नै तो यो शरीर न्यू ना होता इतना ठाडा, माड़ी हो जाती। तन्नै क्यां का दुख सै? अच्छा खावै सै, बेटी का घर में आके नै क्यां की कमी है? इस शरीर नै भी कित फेंक दूं, या माटी सै, इसमें कुछ ना धरया। हाँ, जबान तो बहुत लड़ावै है, न्यू कोनी। क्या हो रहा है घर में? और भी तो आदमी है। अरे देखे ही कोनी, बता, सवेरे पहले उठ के नै बैठ गई खटोली पकड़ के नै। न्यू देखना चाहिए, अपनी बेटी का घर में आ रही है, थोड़ा बहुत काम का हाथ लगावे ना, बैठ के खाना है। तो के हो गया, कर लेगी, इबे तो दन लिकड़्या है। अरे इसी इसी लुगाई है ना, शर्म भी कोनी आवे। फिर ने किस तरह मुंह उठा के आ गई अपनी बेटी का घर में। अच्छा। न्यू पार पड़्या करे के? तो इब किस करेगी उड़ै? एकली नै घर खाण ना आवे माँ। सारे किते चल जावां ना, जिद्दे भी न्यू कहे कि भाई एकला छोड़ के, मन्नै तो गेली लेके जाया करो। मन्नै कद्दे कोनी कही, समझ गया? देखिए, लुआ दी मेरी मौसी। रहन दे रे, ये फंड सै, मैं तो या चाली, अर घेर में वो गोबर पड़्या है, ठा के नै थाप दिए। चौधरण, एक गोली ल्या दे, मैं गोली लेके ना फिर काम लाग जाऊंगी। मैं कित तै ल्या के दूंगी दवाई? अपनी बेटी नै कह दे, पड़ी होगी कोई गोली, दे देगी। बेटा, तू ल्या दे एक गोली। ल्याऊंगा मौसी, मैं बाहर नै जाऊंगा जी। क्या हो गया? मैं कदे एक्सीडेंट होया था, अर इब सारा गात न्यू चस चस करी जावे है, अर काम तो मैं करूँ सूं, बाकी ठीक सै, मेरी किस्मत सै या, जो कि आज मैं बेटी कै बैठी सूं अर मन्नै इतनी सुणन में आ रही है। ठीक है मौसी, भाज दौड़ आले काम ना करया कर, आराम भी कर लिया कर साथ घड़ी। घणा ए करे है, मैं देखूं हूँ, मेरी माँ का बुरा ना मान्या कर। ठीक सै बेटा, मैं तो के बुरा मानूंगी, बखत के बोल सैं ये। दी थी भाई ल्या के ना, उसे टाइम दे दी थी मैं तो। अरे तो मेरे तै तो कोनी दी, किस तै दे दी? मेरी भाभी तै। प्रिया। बैठ जा। तो मेरे तै दे सकै तू चाबी यार। क्या हो गया? चाबी ली गाड़ी की। वो ठीक है माँ? हाँ, ठीक सूं बेटा। चाय पानी पी लिया कि नहीं? पी लिया बेटा, चाय पानी पी लिया मन्नै। चाय बना ले भाभी। तो भाई रोटियां का टाइम होया के बे? आपका तो टिफिन पैक कर दिया, इनकी बाद में बनाऊंगी। ले दे एक बार गाड़ी में पकड़ा दे मन्नै टिफिन। चाय बना ले भाभी, दो कप। बेटी प्रिया, ले, मैं भी चली जाऊँ बटेऊ की गैल, मन्नै छोड़ देवैगा। कित जागी माँ तू? घर नै चली जाऊंगी मैं। दीपक, तेरे भाई का टिफिन पकड़ा के आइए, रसोई में धरया है। चाह आली तो कोनी सुणी कोई सी नै भी। अरे बना दूंगी चाह भी। क्यों, के जाण की जी मारी है तेरे? बेटी प्रिया, तू किमे काम करवावै कोनी, अर तेरी सासू मन्नै जीण कोनी देवै। 24 घंटे यो काम पड़्या, यो काम पड़्या। मैं तो उसनै बहुत भार्या हो रही सूं। माँ, जब वा तेरे तै किमे काम की कह, तो तू मेरे तै रुक्का क्यों ना मारै? मैं मरगी के? इसे घर में रहती होंगी। बेटी, तेरे तै के बताऊं, मैं तेरे तै बताऊं, मैं ना चाहती अक रोला हो घर में। तो माँ, लड़ाई आली तो बातें हैं ये, तेरे पै काम क्यों करवावै, नू बता? उस पै खुद पै तो पड़ता कोनी, उस तै बड्डी उम्र की होगी न तू भी। अच्छा, मैं या बात कहूँ तो मानै, फिर कौन ना बात जाए? फिर कह दिए दीपक, बात तो मैं भी करूँगी। एक बात बता, मेरी माँ पे काम करवावै सारे घर का, शर्म भाज रही है माँ की। किमे कोनी करवांदी, मैं देखूं ना हूँ। हाँ, किमे कोनी करवांदी, जा यो टिप्पण दे आ। दे के आणा है तो मन्नै। इनकी तो माँ बेटे की एक सी आदत सै। ये सारे एक हैं माँ, एक थाली के चट्टे बट्टे हैं। छोड़ इनकी तो तू। अर मन्नै तेरे तै नू कहूँ, तू जवाब दिया कर माँ, जै तेरे तै किमे काम की कह तो, ना आगे भाज भाज काम करया कर। ए, इसी काला मुंह की सै, मन्नै पैंडा छुटवाणा मुश्किल हो जा है उसतै। ठीक सै। खामखा छोरी नै और टेंशन दे दूं मैं। ओहो, घणी देर होगी, कोनी बैठा जा रहा, गोड्डा में दर्द हो रे। माँ। हाँ। मैं नू कहूँ थी, मेरी माँ तै काम की ना कहा करो, वा आज भी मेरे आगे रोवै थी। वा थारे तै तो किमे कहती कोनी, थाम काम की कहो वा लाग जा, पर उसके गोड्डा में दर्द रहे है, थमनै के बेरा कोनी, क्यूकर दवाई पाणिया पे चाल रही है वा। तो तन्नै उसका दर्द दिखे है, मेरा दर्द ना दिख रहा, मैं भी तो काम करूँ हूँ। तो माँ, थारे तै भी कौन कहे काम करण की? मैं करण लाग रही सारा काम, और एक दो काम और फालतू कर लूंगी, मेरा जोर ना पड़े। पर मैं बस नू कहूँ, थम भी आराम करो और मेरी माँ तै भी आराम करण दो। सुण मेरी बात, उरे बैठ के टिकड़े ना मिले, रोटी चाहिए ना तो काम करना पड़ेगा उरे। तो माँ, मैं कर रही काम, इसा के काम है घर में, नू बताओ, मैं भी तो बैठी रहूँ हूँ फिर। क्यां में बैठी रहे है, हैं? तेरी माँ नै कहा कर ना गैल लागे। माँ, के जरूरी है, मन्नै थारे पे करवाया है कदे काम, नू बताओ? उसतै करवा तू, तेरी माँ सै, हैं? और तेरी माँ किसी माँ हुई जो तू काम करे और वा बैठी देखे, हैं? फिर के बड़ी बात होगी माँ, मैं काम करूँ तो थम भी तो बैठे देखो हो। मैं गोबर बुहारी का भी करूँ हूँ, क्यां में बैठूँ मैं? जबान लड़ावै स्यामी। मेरी माँ की हिम्मत कोनी होंदी। और एक बात बताऊँ, जब वा इतनी स्वस्थ होंदी ना शरीर तै, तो वा एकली घर में भी रह सकै थी, पर बीमारी का शरीर हो रहा है उसका। तो जहाँ तक उनकै कौन सी भैंस बंध रही है, दो काम हो है, वो एक काम ना कर सकती, आके उरे बैठ गई म्हारी छाती पे। शर्म आनी चाहिए उसनै। ठीक सै। और गैल तन्नै भी। ठीक सै माँ, भेज क्यों ना देती इसनै? मैं उरे लड़न घुलण ना आई तेरे ती, बस हाथ जोड़ के नुए कहण आई हूँ, और मेरी माँ तै काम की ना कहा करो। मैं तो नुए कहूंगी। ठीक सै। हाँ, तू कर लिए, के करेगी? सिफारिश लगावै सै, इसकी माँ नै ना कहो काम की। मैं उरे काम करी जाऊँ और वा बैठी खाओगी, न्यू थोड़ी होण दूंगी मैं। ना, के बात, के करवा के मानेगी, हैं? यो ढूंढ बस रहा है, कोनी सबर आवै के तेरे? चौधरण, इतना तो अत्याचार ना करो मेरे ऊपर। ना के कर दिया अत्याचार, तो तू करण लाग रही है म्हारे ऊपर, हैं? अपनी बेटी नै क्यां तै सिखावै है, और के करवा लिया मन्नै तेरे तै? के करवा लिया, बोल ले नहीं बे। मेरी बात सुन, मेरा छोरा का घर बसा रहन दे, ना तो उधर दिखण आगी मन्नै, काढ दूंगी बाहर नै। ओए। ओए, के बात है? देख इसके डोंड रे, बस हाथ के लगा दिया, नू सोचा है बस लट्ठे मार दियो इसके। ढंग तो देख लियो। चौधरण, हाथ जोड़ूं सूं, मैं दुखिया सूं, मन्नै मत ना तड़पावै। तो तू दुखी है, हमनै भी दुखी करेगी के? के करवा के मानेगी? रोज का कलेश करवा रख्या तन्नै। काम करवा, मेरे तै काम करवावै, डट भी जा किते। चौधरण, मैं तो के दुख दूं थी, मैं खुद दुखी हांडूं, मन्नै और परेशान मत करे। परेशान तो तन्नै कर राख्या है मेरे तै, और तेरी बेटी आके मेरे तै के कहे, मेरी माँ तै काम ना करवाया कर। सुन मेरी बात, यो मेरा घर सै, इसमें चौधर मेरी चालेगी, और तू के सोचे है? तू आगी तो तू अपनी चौधर चलाओगी के उरे? यो काम ना होण दूं मैं। आंसू देख, मगरमच्छ के आंसू बहाण लाग रही उरे। इतनी शर्म आती हो ना, जै तन्नै इतना ए दुख हो, तो उरे तै लिकड़ जावै रे, डटी ना रहवै उरे। चौधरण, मैं चली जांगी। हाँ तो चली जा नै। चल, निकल उरे तै। क्या है? माँ, बैग किस तरह ठा रही है तू? बस बेटा, ये मेरे तै नहीं रहा जागा। के बात, के हो गया इसा? माँ, मन्ने तो समझा दी थी मेरी सासू कि मैं कह दी के उनने, तू रो क्यां तै रही है? माँ, किमे बतावेगी के? बेटा, आज बस हद तै ज्यादा पाणी उतर गया सर पर तै बेटा, मन्ने जाणा पड़ेगा। माँ, किमे होया भी होगा, नू तो बता दे, हो के गया? कुछ नहीं होया बेटा, मन्ने जाणा सै। माँ, बातां ने ना घुमावे, मैं नू बूझण लाग रही हूँ, होया के है वो बता। बस जाने मैं बताऊं, के बात है, क्यां तै रोकै, जाण दे इसने। माँ, मन्ने थारे तै के कही थी, थोड़ी देर पहले ही समझाई थी ना, और हाथ जोड़ के गई थी कि मेरी माँ तै किमे ना कहियो, और थारे पे थोड़ी देर भी कोनी रुक्या गया। कोनी रुक्या जा, मन्ने तो फूटी आँख नै आंसू आ रह्या। माँ, रो रही क्यों है तू? बस बेटा, मन्ने जाणा है तो जाणा ही सै। माँ, माँ, एक बार मेरी माँ की हालत देखिए। माँ, तू नू ना जावे। अर माँ, शर्म आणी चाहिए तन्ने। कितनी बार कहूँ तेरे तै? बताऊं कितने? तू मन्ने बताओगी के? हैं? बेटी, तू भीतर नै बैठ जा, जा। माँ, यो सुन मेरी बात। मतलब होया? यो ही मतलब सै, यो मेरा घर है। जब मेरे घर में रहना है ना, मेरे हिसाब से चालना पड़ेगा, समझ गई? मैं भाज के बड़ रही हूँ रे, मेरा घर कोनी के यो? तो बहू है इस घर की, बहू बन के रह ले, दादी ना बने। चौधराणे, मेरी बेटी ने परेशान मत करा, मैं चली जाऊंगी। ना माँ, तू एकली ना जावे इस घर तै, मैं भी जाऊंगी, मन्ने भी ना रहना। चली जा, मन्ने भी चाहना कोनी इसी की। जावेगी या। घर का नाश मत ना करो। घर का नाश तो तन्ने करवा रख्या बुढ़िया। मैं तो चली जाऊंगी चौधराणे, फिर अपना घर ना बसा के राख अपनी बहू बेटी ने। तन्ने समझाना चाहिए अपनी बेटी तै। माँ, चल, अरे चौड़ी होके रह लिए माँ इस घर में। और काम करण ताई नौकर लगा लिए, कोई जरूरत कोनी छोड़ के लगा लूंगी तेरे जिसे नौकर मैं। माँ, मन्ने कोनी रहना इस घर में, क्यों ना समझ रही तू? ना, तू बैठ और मैं चली माँ, तू इस बैग ने ठा, पकड़ और चल। ढूंढ रही तो नहीं देखना। चल माँ। कित बैग ठा रहे हो? हम अपने घर न जावां। घर ना जाओ, क्यों? बस हमने ना रहना इस घर में। एक बात बताओ, मेरी माँ का कसूर के है? माँ ने मेरी माँ पर हाथ ठाया और मारपीट करी। थारी माँ ने, और किसने? घर का काम करवावे है और माँ पे बनता कोनी। सीधी कहवा तो, अगर मेरे घर में रहना है तो घर का काम करना पड़ेगा। तो कोई बात ना। यार, तो किसने कह दिया, ठा दिया? क्यां तै ठा दी, पागल है के? मेरे आगे की ये बात होंगी, हाथ तो मेरे पे भी ठाया है, वा भी झूठ होगी। चल, आजा, बैग ठा के खड़ी होगी, चल ना। बेटा, जाण दे मन्ने। प्रिया बेटा, तू अपना घर बसा के राख बेटी। ना माँ, मन्ने इसा घर बार ना चाहिए, जड़े मेरी माँ की इज्जत कदर ना हो। तू चाल उरा तै। अरे सुन तो ले, चाल आड़े तै, यो ही काम है के बस चाल आड़े तै। चलो बात करां, के बात सै, आजा माँ। ले मन्ने दे भाई। आ जाओ। माए। दीपक है। के हो रहा घर में यो? के हो रहा है बेटा? हैं? के बात है? नू का इसके ऊपर हाथ ठाया तन्ने? मैं के हाथ ठाऊं थी? ये बात है, कितना बैग इकट्ठे कर रखे हैं। तो ये वो थोड़ी रोण लग रही बुढ़ी लुगाई। नू का मन्ने तो ना ठाया, फिर या कहण लाग रही, बोली, मेरे पे भी हाथ ठाया, माँ पे भी हाथ ठाया मेरी पे। तेरी बहू तो बोले झूठ, और गैल इसकी माँ भी। तन्ने के बेरा, के के कहे मन्ने ये? तो माँ चाला पाड़ा, तू आज ती को कोई नहीं, आज ती ये बात कोनी हुई ना, बता बैग ठा के जाण लाग रही घर नै, तन्ने ना रोकी है ना किमे बात, इसी बात ही तो रोका इनने। मैं क्यों रोकूं? बता, के करूं रोक के नै? आगली एक भी ना सुणे मेरी बात तो। अरे रोला किस बात का है भाई, नू बताओ ना। रोला तो नू कह माँ ना ठा इसकी माँ पे, बता। हाँ, ये तो नू कह देंगे लठ मारया मेरे, और तू मान जाइए। बाबू, मन्ने सवेरे भी कही थी माँ तै कि मेरी माँ तै काम की ना कह्या करो, पर माँ का एक ए जवाब है, अगर मेरे घर में रहेगी ना तो मेरे हिसाब तै काम करना पड़ेगा। उरे ठोड़ बैठी नै रोटी कोनी। तेरे ताई के कही थी उस दिन, हैं? या के खा तेरा? तेरा समझ में क्या आ रही है, नू बता मन्ने। एक आदमी बढ़े ना घर में, तो काम भी बढ़ जा है और खाना पीना भी बहुत हो जा है, ठीक? तो काम तो करवाण ना रही, इसकी बेटी करण ना रही। फिर या के करे सै बैठ के? मखा एक आधा काम कर ले, कौन सी मार ही हो जाएगी? फिर इसमें मारण वाली बात कौन सी आगी? माँ। शर्म आनी चाहिए थोड़ी बहुत। माँ, एक बात बता दूँ, मान ले जिसका छोरा ना हो, कड़े जावै लुगाई? छोरी धोरै जागी, छोरी धोरै जागी। अर छोरी धोरै कोई तेरे बरगी टकर जा, सासू टिकण ना दे उसनै, कड़े जा फिर? या मर जा कुएं पड़ेगी ते, हैं? इसनै बेरा कोनी, इसनै भगवान नै बेटे दे दिए। तन्नै बेरा पाटा तो छोरी के जाके रहणा पड़ जावै तन्नै माँ, अर किस तरह रह्या जा। अर न्यू को बेइज्जती करां तो उड़ै फांसी खाए पावां। तो तेरा कहण का मतलब यो है कि सारी उम्र म्हारे घर में रहोगी? सारी उम्र का के मतलब माँ? 10 साल, 15 साल हंगा मार के कितनी की उम्र रह रही है, हैं? वो तो किसनै के बेरा है, किसकी उम्र कितनी है। हाँ, तो वाए कहूँ ना, अगर मान ले दो रोटी आड़ै खा ले है तो के बिजली पड़ै है? इसी तो पिलसण भी आवै है, तैं ले लिया कर उसनै। मन्नै के करना पिलसण का? वही बात सै, लुगाई ताने मारै हैं, तेरे बेटा नै देखनी चाहिए, हैं? बहू की माँ उरै ल्याके बैठा दी। उनका घर बहुत बोले हैं। मेरे एक बात समझ में आंदी माँ, बहू पर दहेज ले लो, बहू पर सारा घर का काम करा लो, सब किमे बहू पर करा लो तम, उसकी माँ रह जाएगी तो के दिक्कत हो जाएगी भाई? हैं? भाई, दिक्कत होवै है, अर लोगां कै होवै है। अरे, ये समझण की दिक्कत है, किमे दिक्कत नहीं होंदी। आदमी घर में हो ना, रौनक होया करै पलक नै। नहीं, लोगां नै फूक दो ना, लोगां के है। बेटा, समाज में रहवां हां, समाज का तरीका तो चालणा पड़ै है। समाज आड़ै बोरी गेरै के माँ? कमावां तो खावां हां, समाज किमे ना दे, ठीक है? अर जो जायज बात हो, समाज के करै बता? या बूढ़ी लुगाई है, कड़ै जागी? अरे काम कर ना माँ, तन्नै इतनी दिक्कत है इसतै, तो तू रह ले उड़ै जाके ना। अच्छा, मैं अपणा घर नै छोड़ के इनका घर नै रहूं जाके? तो शर्म भाज रही है मेरी। तू रह के देख ले माँ उड़ै एकली, तेरा जी करै जद आ जाइए मिलण। मैं क्यों रहूं? मेरा तो सब किमे है, क्यों रहूं मैं, बता? मैं या बात कहूँ माँ, इन्नै समझ ले बात नै तू। सारे हैं तेरै, जे एकली रह ना, तन्नै बेरा पाट जाए घर नै, खाण ना होयो घर, ठीक है? इस चीज की मजबूरी समझ ले इसकी, बुड्ढी की बेचारी, कम तै कम। कड़ै जागी तू बता चल, इसकै एक ले दे के छोरी आगै पाछै, मर जा फिर या भी। क्यों मरो भाई? तो किमे तो शर्मा ले माँ, म्हारै कान्नी इसकै कान्नी देख ले कम तै कम। ठीक सै बेटा। बेटी, राख ले अपनी माँ नै रे। अर चौधरण, मन्नै माफ कर दे। ना चौधरण, मैं ना चाहती मेरी वजह तै थारे घर में बखेड़ा हो। मन्नै तो मेरा जमाई ले आया, ना मैं जाऊँ थी। अर मेरी बेटी नै तो देख, मैं उरै बसा के छोड़ूंगी। ब्याह दी, थ्या दी, अपणा घर बसावैगी, मैं चली जाऊंगी। ना जी, मन्नै एहसास हो गया कि जिसकै कोई ना हो ना, उसनै किसा क लाग्या करै, घर खाण ना हो उसनै। इब आप उरै ही रहोगे, माफ करियो मन्नै। न्यू है इसा, इब तो सारां में खड़ी होके कह दे माँ, कदे काल नै फेर वही राखती है पंजे तो फायदा के है, इसतै बढ़िया तो अपनी चली जा अगली। अच्छा, सुख शांति तै मिलजुल के रह, तो अगली रह जा। हाँ, फिर लुगाई ये कहणे तै फिर इन्हें हाँ। धक्के मारेगी फिर। ना श्याणा, इब किमे कोनी कहूँ, समझ में आ गई मेरै। धर दे सामान भीतर। चौधरण, बुरा ना मानिए, मैं हाथ जोड़ूं। ना चौधरी, हाथ ना जोड़ो, मैं जोड़ूं हूँ आपके आगे, मैं बुरा कोनी मानूं। दीपक, बैग ठा भाई, भीतर ले चल। माँ, इब दाऊ रहिए राजी राजी। चल। ठीक है, आदमी सै तो रौनक है घर नै, ना किमे कोनी। अच्छा बेटा। बढ़िया, दुख ना हो। वीडियो देखने वाले सभी दर्शकों को डीसी हरियाणवी फिल्म की तरफ से राम राम। वीडियो आपने देख ली है। कहने का मतलब यो है भाई, कई बार क्या हो गया, किसी के औलाद ना हो, खाली लड़की लड़की हो, एक हो लड़की, दो हो, तो उसमें माँ बाप नै दिक्कत रहे थोड़ी ही, और बाप ना हो जब माँ नै घणी दिक्कत हो जाए। न्यू कहें बूढ़ा बूढ़ी हो फिर भी टाइम काट ले, एकली हो तो बूढ़ी कड़ै जा बेचारी, छोरा तो होंदा नहीं, तो छोरी कै जा बेचारी लास्ट में जब हाथ पा काम ना करे तो। उड़ै फिर सासू इसी मिल जा खतरनाक, तो फिर दिक्कत हो जा है उस बहू नै भी और उसकी माँ नै भी। तो कहने का मतलब यो है, अगर इसी कोई बात हो तो उसकी भावना समझो और सेवा पानी करो। अपनी माँ है, इसी वा माँ है, के फर्क सै उनमें? खाली सोच का फर्क है भाई, वा सासू होगी या माँ होगी। सोच बदलो, देश बदलेगा। तो कहना मतलब यो है, वीडियो देख ली, शेयर सब्सक्राइब कर दो। आगे जय हरियाणा, जय हरियाणा।